पूजन विधि केर बरस भी ख्रीस्त केर पवित्र गतर और लहू केर परब, जून महीना केर 2 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत मार्कुस केर लिखल अध्याय 14 वचन संख्या 12 से 16 और 22 से 26। एकर सुसमाचार पाठ के सुनाब। बेखमीर रोटी केर आगे दिन जेखन पास्का मेमना केर बलिदान चढ़ाल जायल, चेलामन यीशु के पूछलाइन, राउरे का खोजिल, हमरे कहाँ जाई के राउर लगिन पास्का भोज केर तैयारी करा। यीशु दुई जन चेला मन के ई कह के भेजलाइन, शहर जावा, तोहरे के पानी गगरी बोहाल एक जन आदमी भेटाई, उकर पीछे पीछे जावा और वो जे घरे ढुकी से घर के मालिक के ई कहवा, गुरु कहा थाई मोर लगिन गोतिया घर कहाँ है जहाँ मैं अपन चेला मन संगे पास का भोज खाबो, और वो तोहरे के ऊपरे पटीन में तैयार करल गोटे बड़का कोठरी दिखाई देवी, वहाँ हमरे मन लगिन तैयार करबा। चेला मन चल गलाए, यीशु जैसन कही रहाए वो मन शहर पहुँच के सोप कोनो उसने है पालाए और पास्का भोज के तैयारी कर लाए। वो मन के खाए बेरा यीशु रोटी ले लाए और आशीष के बिनती करल पाचे उके खण लाए और ये कही के चेला मन के देलाए, लेवा ये मोर गतर है के। ताले वो प्याला लीच के धन्यवाद के बिनती कर लाए और उके चेला मन के देलाए और सोब मन उकर में से पीलाए। यीशु मन के कहलाए, ई मोर लहू है के विधान के लहू जे ढेर मन लगिन बहाल जाथे। मैं तोहरे मन के सत्य कहा थो, जब तक मैं ईश्वर के राज में नवा रस नी पीबो तब तक मैं अंगूर के रस और नी पीबो। भजन गवल पाचे वो मन जैतून पहाड़ गेलाए। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि परम प्रसाद द्वारा हमरे मान ख्रीस्त के बलि चढ़ाल गतर के और क्रूस से बहाल नया व्यवस्थान के लहू के सहभागी होविल। छोटका आकार में मुख्य विषय है कि परम प्रसाद के द्वारा ख्रीस्त और विश्वासी मन के बीच नया संबंध जोड़ाल जाए। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज ख्रीस्त के पवित्र गतर और लहू के परब दिन हमरे खुशी रिझे और सामूहिक तौर से परम प्रसाद के महान वरदान लगिन आब ईश्वर के बड़ाई करिल, कारण कि वो विस्तार रूप से अपन बेटा और हमार प्रभु यीशु के हमार माझे स्वभे बेरा रहे लगिन परम प्रसाद संस्कार के बंदोबस्त कर लाए। हमरे विश्वास करिल कि परम प्रसाद में रोटी और दाखरस के रूप में जी उठाल प्रभु यीशु सचमुच हाजिर रहाएं और हमार आत्मा के बेर बेर पोसते रहें। आज हमरे अपन मन और ध्यान के ये पवित्र संस्कार पर लगाइल और सामूहिक रूप से हमार विश्वास के घोषणा करिल कि यही महान संस्कार में जीवित प्रभु ताजुब ढंग से सचमुच हाजिर रहाएं और हमरे के अपन प्रेम और ईश्वरीय जीवन बटे आकर्षित करते रहें। कलीसिया लगिन ये संस्कार प्रभु यीशु ख्रीस्त के एक महान then है के, कारण कि ये कर में हमरे ना खाली यीशु के देखिल और छुईल मगर खाइल और पील हो, यानी यीशु के अपन गतर भीतरे लेज के ओकर संगे मजबूत ढंग से जुड़ल रहिल। आज केर परब लगिन देवाल सुसमाचार पाठ ये बात ऊपरे मनन करे लगिन न्योता देवेल। परम प्रसाद में हमरे का के खाइल और पील रोटी के रूप में हमार मुक्ति लगिन। थोड़ाल यानी बलि चढ़ाल यीशु के गत्तर के खाइल और दाखरस के रूप में क्रूस से बहाल ओकर लहू के पील। परम प्रसाद में हमरे ओहे यीशु के ग्रहण करील जे मनवा मन के भलाई और मुक्ति लगिन अपन गत्तर के क्रूस ऊपरे कांटी से तोड़े और पंजरा के बर्छा से जोबेक दिलाएं और अपन लहू के आखिरी टिपा तक बहेक दिलाएं। यीशु के गतर तोड़े और लहू बहेक के बारे आज के सुसमाचार पाठ का कहल। हमरे सुनली कि परम प्रसाद ठहराए बेरा यीशु रोटी के ले लाएं और आशीष बिनती स्तुति आशीष के बिनती करल पाचे उके तोड़ लाएं और उके चेला मन के खाए दे लाएं। रोटी के तोड़े द्वारा वो ये इशारा दिलाएं कि उकर गतर क्रूस ऊपरे कंटी और बर्छा से तोड़ल जाई यानी बलि चढ़ल जाई। ये दुयो के अर्थ एक के है के सेकर से हमरे के बुझे चाहिए कि परम प्रसाद के हमरे खाली भक्ति लगिन नहीं जोकिल का हमरे विश्वास करिल कि ये संस्कार हमार गतर के दूसरा मन के प्रेम और सेवा में तोड़े यानी देवे और हमार पसीना के यह मतलब लगिन बहायक लगिन विशेष शक्ति देवेल की। जब जब हमरे परम प्रसाद ग्रहण करी तब तब हमरे के अपन ये कर्तव्य के याद करे चाहिए का हमरे अपन गतर के चाहे अपने के कहे परिल ये मोर गतर है के, ये मोर बुद्धि दिमाग है के, ये मोर आत्मा के शक्ति है के जे जरूरत में पड़ाल आदमी मान के प्यार लगेन वो मान के सेवा लगेन बहाल जायल यानी त्याग बलिदान में देवाल जायल का हमरे अपन बुद्धि बच्चन समय कला और सवंग के दूसरा मन लगिन त्याग करिल जेन यार यीशु परम प्रसाद में अपने के पूरा पूरी देवेन। रावरे कौन चीज के कितना समय के कितना बुद्धि ज्ञान के कितना सवंग शक्ति के अपन लगिन एकला रखिल और भाग करे नहीं खोजिल। हमरे हर एक जन अपने के पूछा कमाई परिवार और समाज में दूसरा मन से सेवा और मदद पावे के क्लास करुन कि सेवा देवे खों खोजन। कई बेर माई कुछ सेवा करे के मौका जब मिलला तब फुचके चेष्टा कैल हूँ। जो भी कमाई के खायक एकदम जरूरी है। कमाई अपन नौकरी और काम धंधा मन के खाली पैसा कमाई के मतलब से करूँ कि समाज और देश के सेवा के मतलब से हों। खाली तनख्वाह चाहे मजूरी लगिन कराल रोज दिन के रूटीन काम गोटे बोझ बने पड़े। मगर मनवा मन के प्यार से अगर करे तब कोनो काम करे खुशी लगेल। प्रेम भाव से कर ले कठिन से कठिन काम हो हल्का लेके लगेल। हमरे कौन मनोभाव लेके अपन रोजी रोटी कमाए के काम करिल का हमरे परम प्रसाद ग्रहण करके अपन रोज दिन के काम के अपन दिल में हाजिर रहल यीशु के मनोभाव लेके सेवा और बलिदान के मनोभाव लेके कारिल की। आज के सुसमाचार पाठ मुताबिक यीशु दाखरस के प्याला यानी कटोरा लेके कहलाए ये मोर लहू है के विधान के लहू जे ढेर मन लगिन बहाल जाथे। अध्याय 14 वचन संख्या 24। परम पवित्र बाइबल में विधान चाहे व्यवस्थान कहले समझौता चाहे संधि करारनामा चाहे चुक्तिनामा बुझायल। बाइबल के पुराना नियम में ईश्वर और मनवा मन के बीच के गाढ़ प्रेम संबंध के विधान व्यवस्थान कहल जाए। कारण कि वो परिया में राजा मन एक दूसरा के मदद करे के समझौता करत रहे। ईश्वर सिनाई पहाड़ ऊपरे मूसा नबी के जरिए 10 ठू हुकुम दे के इजरायली मन संगे विशेष प्रेम संबंध रखे के समझौता कर रहा है। आज के पहला पाठ निर्गमन ग्रंथ अध्याय 24 3 से 8 हमरे देखिल कि वो पाठ में मूसा नबी इस प्रेम समझौता के पक्का कर के उकर ऊपर मोहर लगाए के गोटे धर्म विधि कर लाए। वो विधि ही लेके आए रहे। मूसा नबी यहूदी मन के विश्वास अनुसार बलिदान चढ़ाए लगिन। गारू मन के मार के वो मनक आधा लहू के गोटे बलिदान के बेदी बनाई के ओकर ऊपरे छिड़का लाई और आधा लहू के आदमी मन के ऊपरे छिड़का लाई। बेदी परमेश्वर के प्रतीक रहे, सेकर से ये विधि द्वारा ईश्वर और मनवा मन के बीच गाढ़ संबंध जोड़े के इशारा दिलाई और ये अटूट संबंध ऊपरे लहू के मोहर लगा लाई। ओहे नियर यीशु हो अपन क्रूस बलिदान के लहू से ईश्वर और पापी मनवा मन के बीच नवा और अटूट संबंध जोड़ लाए। ये संबंध जके व्यवस्थान काल जाए, ये संबंध के चिरस्थायी बनाए लगिन क्रूस से बहाल अपन लहू के मोहर लगा लाए। एखन हो यीशु क्रूस से बहाल अपन लहू के परम प्रसाद के रूप में दे के, यानी दाखरस के रूप में दे के हमार संगे नवा और गाढ़ संबंध बेर बेर जोड़े और ओकर लेके हमार जीवन के दूसरा मन के प्यार और सेवा में बलिदान करे के लिए बेर बेर शक्ति देवे। का हमरे ये बात ऊपर ध्यान देवेल कि जब जब हमरे परम प्रसाद के ग्रहण करील तब तब यीशु संगे जोड़ाई होगिल और हर एक बेर गोटे नया समझौता चाहे संधि के दस्तखत करील, चाहे ओकर सामने गोटे करारनामा के दस्तखत करील, जेले के यीशु हमरे के प्यार और सेवा कर लाए, जेले के वो त्याग कर लाए और पापी मन के क्षमा कर लाए, से लेके करे के दस्तखत मारिल। जब जब ये संस्कार के ग्रहण करिल तब तब ये करार करिल, जेले के परम प्रसाद में यीशु हाजिर आए, से लेके उके हमार घर समाज में अपन सेवा और त्याग द्वारा हाजिर करे के करार करिल। मगर घर जाए कि समझौता चाहे करारनामा के बेर बेर टूटाइल। आज फिर से उके दोहराए के लिए प्रभु हमरे के न्योता करें। आज के सुसमाचार पाठ अनुसार यीशु परम प्रसाद के ठहराए बेरा चार टू इशारा व्यवहार कर लाए। वो अपन हाथ में पहला रोटी लेग लाए, दूसरा आशीष की विनती कर लाई, तीसरा उके तोड़ लाई और चौथा उके चेला मन के दे लाई। ये चारोटू इशारा यानी लेजेक, आशीष करे, तोड़े और देवे हमार जीवन लगिन दुई टू प्रकार से लागू होयल। पहला प्रकार से लेगा बोले एखन हो प्रभु हमरे के अपन हाथ में उठाई के उकर काम लगिन लेगेन चाहे व्यवहार करें, हमरे के अनेक आशीष कृपा से भर देवें। जब जब परम प्रसाद जोके के आगे हमरे पछतावा करिल तब तब हमार भीतर जे स्वार्थ और घमंडा है, पाप, खराब आदत, अवगुण और उल्टा सीधा मनोभाव है से के तोड़े और हमरे दूसरा मन के सेवा लगिन समर्प और हमरे के दूसरा मन के सेवा लगिन समर्पित करके देवें। दूसरा प्रकार से लागू करा बोले परम प्रसाद से मजबूत होई के हमरे हों दुनिया में जाए अपन बुद्धि, शक्ति, समय, कला दूसरा मन ठिन लेजेक ले ईश्वर के सब वरदान और आशीष कृपा मन लगिन उके निरंतर धन्यवाद देवे के ले अपन बुद्धि, शक्ति, चीज वस्तु के दूसरा मन के प्यार लगिन तोड़े यानी व्यवहार करे के ले और अपन जीवन के दूसरा मन के मुक्ति लगिन देवे के ले। सेकर से परम प्रसाद खाली व्यक्तिगत भक्ति बढ़ाए लगिन ना लगे, मगर लेवेक, आशीष देवेक, तोड़ेक और दूसरा मन के देवेक लगिन सबसे बढ़िया टॉनिक शक्तिशाली दवाई है के ये मतलब से परम प्रसाद के कहियो ग्रहण कई रही कि और ईसन करे लगिन विनती करिल की विनती, हे प्रभु यीशु रावरे परम प्रसाद संस्कार के कलीसिया लगिन अपन महान और अनंत प्रेम के चिन्ह स्वरूप प्रदान कही। कृपा देव की पवित्र संस्कार द्वारा हमरे बेर बेर रावरे के ईश्वरीय जीवन के भागी बनते रहब और इकर महाशक्ति से रावर लेके दूसरा मन के प्रेम और सेवा में अपने के समर्पित करब। परम प्रसाद में हाजिर रहल यीशु केर स्तुति, आराधना, महिमा निरंतर होते रहो। आमेन।